तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। बहुत बढ़िया मीटर लेके आज उपस्थित बानी रुआ सब के बीच में। भोजपुरी में विरह भाव बहुत बढ़िया गीत बाटे। एकरा के मेल फीमेल केहू भी गा सकता। बहुत अच्छा गीत होई, बट एकर म्यूजिक लाइव बनवाओ के पड़ी। लाइव अगर म्यूजिक बन जाता, बढ़िया से गायकी हो जाता तो गाना 100% बज जाई भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कल जाए कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत होकर लिखवाओ के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फर्स्ट क्लास के मीटर मिले। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। और अपना पास स्टूडियो भी बाटे, रुआ नया म्यूजिक बनवावे खतरा कॉल या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में आपन नंबर बा। और हाँ, कहल चाह भैया कि चैनल पर पहली बार आयल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के गीत देखी कैसे गाओ बाटे। एगो रतिया नैन हराइल बिया गौने आ ओकर पति परदेश बाड़न। बेचारी के पीड़ा का बा, अपना पति से कहत या फोने पर, अरे रोवतानी जोहतानी आ रात भर न सोवतानी। हे जी कितना निर्दयी बानी जी। रोवतानी जोहतानी रात भर न सोवतानी, अब बुझी ले न मोर परेशानी। तंग करे चढ़ली जवानी, राजा जी रौरा बहारा में बानी। तंग करे चढ़ली जवानी, राजा जी रौरा बहारा में बानी। रोवतानी जोहतानी रात भर न सोवतानी, रोवतानी जोहतानी रात भर न सोवतानी, बुझिले न मोर परेशानी। तंग करे चढ़ली जवानी, राजा जी रौरा बहारा में बानी। तंग करे चढ़ली जवानी, राजा जी रौरा बहारा में बानी। तब भैया अगर हमरा गाँव में कोनो त्रुटि भइल हुई तो क्षमा चाहतनी। रउआ एकरा के एकदम वियोग भाव में गा देतनी, तनी सा डहक के कुहक के, तो गाना 100% बज जाई भैया। मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कौनो प्रकार के मीटर लिखवाओ होके, चाहे नया म्यूजिक बनवाओ होके, कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। आ वीडियो पसंद आइल हो तो एगो लाइक कमेंट करब, आ चैनल पर नया होखेम तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहतानी। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।